चलिए। रचना के अथी राजनीति पर है। कवि जी के मेहरारू कहें कवि जी से कि मत घीस अब कलम रात दिन छोड़ा कविता के चक्कर, मत घीस तू कलम रात दिन छोड़ा कविता के चक्कर, घर चाह कल्याण तू अपन राजनीति से लटक कर। तो का कर, तो गली गली नुकड़ नुकड़ में पंपलेट सटवाव, गली गली नुकड़ नुकड़ में पंपलेट सटवाव, आ जमा खरो खूब भीड़ चिल्ला के बातों खूब बनाव। तो कविता के भरपूर कमाई देह पर फटल साड़ी, कविता के भरपूर कमाई देह पर फटल साड़ी, आ एक बार तू बनो मनिस्टर रोड पे दौड़त गाड़ी। तो देख रहल ही हमहूँ अब, देख रहल ही हमहूँ अब केकरो कविता के चाह न है, आ का लिखूँ कैसे लिखूँ अब कवियों के परवाह न है। तो कितना कविता चटकर जाहे संपादक के चूल्हा, कितना कविता चटकर जाहे संपादक के चूल्हा, आ कवियत्री है उहे आज जेकर मंत्री है दूल्हा। हमर रचना मंत्री जी के मेहरारू के नाम से छप जाए। तो का हरव तू अंधकार, का हरव तू अंधकार अब कविता में प्रकाश न है, आ वाल्मीकि तुलसी ऐसा कोई रामचंद्र के दास न है। तो चमचागिरी में दक्ष अगर तू राजनीति में हो जेब, चमचागिरी में दक्ष अगर तू राजनीति में हो जेब, सब पड़ जतन पीछे तोरा सम्मानजनक पद तू पैब। तो बात अगर तू मानत हो, बात अगर तू मानत हो छोड़ कविता दिया बाती, आ राजनीति में हिस्सा ल न रह जेब बस देहाती।